किमे गलत ना लागता, इन तै कहण का कोई फायदा कोन्या, जो तोड़ की बात है ना, वा कर ल्यो। तो बेटा, रोज का रोला अच्छा है के घर में? न्यू बता दो ना मन्ने। के बात बाबू, रोज और नए नए काम होवे, अच्छे लागे के थमने? उन खातर तो ना कहते। भाई, 6 महीने में छुट्टी आओ हो, हैं? बाबू, इसने अच्छा ना लगता। इधर थप्पड़ मार दी, हम तो थे कोनी उड़े। और उसकी माँ आई थी, वो लेगी तो गेली उसने। वीर का मैटर था, के मैटर उसमें? मैटर न्यू सै, अगले ने दहेज का केस कर दिया ये। अगर वो बहू घाट हुआ, उसकी माँ घाट हुआ, थाने में कोन जावां, नाड़ा हमारी है, अड़ंगे करण खातर। लेकिन उन वर्गे हो जावां आपां, तो यो तो जेल काटण नौकरी जावां, और गैले थम बुढ़ापा में दुखी होवा। ए भगवान, चोखा आज तो रामजीरा ने घाम तो ना कर राखे। ए भगवान। बेबे, मैं घरां जाऊं। घरां के काम आ गया? इब 10 मिनट भी आई ने कोनी हुई है। हाँ, 10 मिनट ही होए हैं, थारे देवर का फोन आया, वो किते घूमण जा है। तो उससे कह देती बेबे, अक घेर में काम है बहुत घणा, काम निपटा के आ जाऊंगी मैं। और न्यू तो सै कोन्या, आज छुट्टी आया है देवर, 15 दिन हो गए, और पूरे 15 दिन हो गए तन्ने रोज बाहर घूमती ने। फिर इसमें थारे के जलन हो है? 6-6 महीना में आवे मेरा धणी। तो मैं कद कहूँ, घूमण भी ना जाऊं मैं। नाट कौन रहा है? पर बेबे, घर का काम तो निपटा के जा प्रीति, कम तै कम। मेरी तबीयत पहले ही खराब रहे है। तू रही कर ले, मैं आ जाऊंगी जब कर लूंगी बाकी बचा का जो। सांझ ना बढ़ेगी तू तो, रोटी राटी बन लेंगी जद। तो कर जद के करेगी? एक दिन में क्या हो रहा है? रोज जे कर रही हूँ मैं तो, पूरे 15 दिन हो गए, मन्ने तो देह का नाश और हो गया, बीमारी में आराम भी कोन कर पा रही। किम्मे ना होता, कर लिए ना प्रिया। होवे तो के था, और ना तो मरूं कोन्या, पर फिर भी तन्ने भी सोचनी चाहिए। एक तो पैसे रखे तमने। किम्मे ना माँ, 10 मिनट तो घेर में आई ना हुई है। अरे कह थारे देवर का फोन आ गया, बेबे घूमण जावां हम तो। फिर जान दे, तू क्यों रोके सै? इतने दिन में तो छुट्टी आए, बालक घूमण नहीं गए तो बता और के करेंगे? घर का काम तो नहीं चल ही जाएगा। तो फिर माँ कार कठे चले जाओ घूमण ने, मैं के नाटू हूँ? कम तै कम घर ना रहे, उस चीज का काम तो ना बढ़ेगा। जब इन्हें सवेरे जाना रहे, सांझ ना आना रहे। ए, या तेरे धोरे रहेगी बेटी, और के बेरा कितने दिन में आओगा ये भी यो छुट्टी। माँ, मन्ने इस पे सवाली ना तरवानी, पर घर का काम करके जाओ थोड़ा बहुत। इसने नू बेरा, डॉक्टर ने मेरा पूरा बेड रेस्ट बता रखा है, फिर भी मैं काम लागी रहूं हूँ। ए, मैं कर लूंगी इसका बदला का, इसका बीच में बाधा ना डाल, तू जान दे। मैं तो किम्मे बाधा डालती ना, मेरी ओर तो रोज घूमो, रोज फिरो। जाए तू, ठीक सै, और रोटी राटी पो लिए जाऊं, अपनी तैयारी कर ले, और मैं कर लूंगी तेरा काम। ये काम ना, दवाई ले लिया कर टेम पे। ये बाहर करके गई है, देख लीजिए एक भी मांडा सेक के पाओ तो चून भी ना ओसणेगी, नू की नू जागी, देख लिए चाहे। कोई बात नहीं, जाके पो लिए बे, टेम भी कोनी होया सै। सही है माँ। सांझ की बासी रोटी। मेरी बारी में सारे कामां का टेम कोनी हो, इसके बारी में तो सारे काम टेम पे होने चाहिए। गरम गरम बना लेंगे, खा लेंगे, पता के बाहर लागे सै, बाहरी लकड़ी मोटी मोटी घालांगे, चूल्हे की रोटी, चटनी, अल्लाह सी धरी। आज तावली सी कर नहीं बे, कर लेंगे दोनों जन लाग के ने। हाँ, लाग के ने, इब करवा दो। धरी तो सारी चीज है, पर वे भी हाथ पा लाए पाछे खाण लायक होंगी। के कच्चा चून का फाका मारोगे? ओ मरियो परमात्मा। घर की चिंता कोनी किम्मे भी? घर की चिंता? घर की क्या चिंता होगी? बालक ब्याह दिए थे, दिए, आच्छी बहू आ रही है काम करण ने, और क्या लेना है? भगवान ने सब क्या ही मौज तो कर राखी है। तन्ने कोई चिंता कोनी, जोड़ पे है ना दोनों बहुआं का जूत बाजण ला रहा, बीच में छुटा के आई सूं। क्या हो गया ऐसा? वा बहू सै ना बडणी। हाँ। उसने नू कहण लागी, मैं तो घूमण जाऊं, तेरे देवर का फोन आ गया, या बात थी। वा नू बोली, लीकड़े तोड़ ले, घर का काम पड़या सै, 10 मिनट तो ना आई न होए सै, हैं? अर नू बोली, मैं तो जाऊंगी, अर टाल कोनी करूं। मैं बोली, बेबे प्रिया, हम कर लेंगे काम, अर जान दे, बालक कितने दिन में छुट्टी आवे। ए भगवान, इन बहुआं ने जमा अकल कोनी के? अरे घर में लड़ ल्यो, उड़े पंचायत में क्यों तमाशा दिखाओगे? हम राम जोड़ पे दुनिया आंधी होगी, मेरा नाम न कती डबाओगे के? ओ तेरे टींगर का फोन चल गया छोटने का, बोले जल्दी आ, कित सै? बोली जोड़ पे। बोले 2 मिनट में और तैयारी कर ले, राह की घूम के आवांगे। तो के बात होगी, घूम आओगे, वो 10 दिन खातर आ रहा है बेचारा, हैं, फिर छुट्टी पर आया, पाछे आड़े ना रहेगी घर ने। यह बात तो मैं प्रिया ने कहूँ थी, नू बोली हाँ, यो तो घूम ही जागा, 15 दिन हो गए इनका पैर कोन टिक्या सै घर ने। तो 15 दिन तो हो गए। अर नू कह, एक बात बता दे ने, गेली ले जा, जब कौन करा घर का काम? तन्ने ही करना पड़ेगा। नू कह, मेरा पे कोनी होना, मेरे गोड्डे में जान कोनी। कह दी ये बात तो, और मैं बोली, तो जान दे, मैं करवा दूंगी सेती। हाँ, कच्चा चून धरया पाओगा, बोली, खा लिए तू भी पो के ने। ठीक सै, देख स्याणी, मैं तो कहूँगा ने, तो अच्छा नहीं लगेगा। तू अपने हिसाब से समझा ले दोनों ने, जब ये घर चलेगा ना तो नू कर दे, अलग अलग बिठा दे ना तो रहन दे। ठीक सै, मैं जाके बात करूँ सूं। हाँ, बेशक ते। हाँ। छोरा मैं कह दूंगा कुलदीप ने, उन्हें सोमबीर ने। ठीक सै ना? उन्हें दोनों ने तो हम कह दिए और बहुआं ने मैं कह दूंगी। ठीक है। और जाऊं सूं। ठीक। दिमाग खराब कर दिया। बोल, जोहड़ कै तो जाई लड़े हैं। हद कर दी भाई इन बहुआं नै तो। जमा नू नहीं दिखे अक सुसरे की गाम राम में के इज्जत सै। सुणो, के कित गए? कित हो? हाँ। के करो ऊपर? क्या मना करता, मैं तो बस बैठा ही था। मन्नै बात करनी है आपतै। आजा फिर। आऊँ ऊपर। सुणो के? सुणो, आप है ना अपणी भाभी नै समझा लियो। के हो गया इब? वा 24 घंटे मेरे सर पे चढ़ी रह है। नू बताओ, मैं घूमण जाऊं थारी गैल, उसके के जलण माचै? माँ राजी, तुम राजी, तो उसके के दिक्कत होवै है? हाँ, तो उसकै तो दिक्कत होवेगी ना। क्यों? वो तो उसनै किते घुमा के ल्याता कोन्या, अर तू सुहावै कोन्या उसनै। हाँ, तो वा जळै है तो मैं के करूँ? उसकी खातर सारे शौक मार दूँ मैं अपणे? तन्नै कुण कहै तू अपणे शौक खत्म कर? तन्नै किसी चीज की मनाही है के? मन्नै नी बेरा, तळै जाके बात कर ले अपणे घर क्यां तै, या तो मैं रहूंगी या वा रहेगी इस घर में। अर तू 6-6 महीने, साल साल भर बाहर रह, तन्नै के बेरा मैं के के झेलूं इस घर में। तो तन्नै कुण कहै झेलण की? फिर झेलण लाग रही, तू ले चाल मन्नै या तो कुछ कर, मन्नै ना बेरा, बात कर बस तू घर क्यां तै अपणी। तू इस बात की टेंशन ना ले, 1 मिनट में झाड़ दूंगा सारां नै, ठीक है? कमाई ए मेरी आवै इस झुंड में, और वो करै के लाट साहब, छठे महीने रुपये दिखैं उसनै। हाँ तो बात कर लो, मेरे बस की ना है रहणा इसे घर में। तू घणी टेंशन ना लिया कर, या बात तू मेरे तै आराम तै भी बता सकै थी। टेंशन तो दे रखी है उसनै। तो उड़ै पकड़ के ला दियो उसनै, माँ के माँ कोनी बोली के? फेर नू कह देंगे कि छोटी उल्टी बोलै है। हाँ, तो उल्टे बोलण के काम करेगी तो बुलवावेगी वा, ठीक है? माँ के कोई इस घर में किसी की सुणन की जरूरत ना है, इतना मैं बैठा हूँ, ठीक सै? अर चाल इब करूँगा बात, उसकी क्या हिम्मत, वा बोल जाएगी। माँ के तो कोई दिक्कत ना है, माँ तो मेरी कानी थी, उसके दिक्कत हो रही थी, क्यों जावै, क्यों जावै। ना सुणनी तन्नै आज। ये खर्चे तो घर में कोनी करे जाते और दुनिया भर के रुपये फूकेंगे। क्या खर्चे हो गए? ये देखियो, गेट बंद भी कोनी होंदा यो। ये आवै तो भी बारिश का मौसम है, थोड़ा टाइट हो जाए, बंद ना होता। और थारी बाट देखण लाग रही थी मैं। पहले तो नू बताओ, इतनी वार क्यां में लगा दी? खेत में जा रहा था मैं, घूमण जा रहा था के? घूमण नै तो और भतेरे हैं घर में, सारे घूमण लिकड़ जाओगे तो कमाओ कौन गा फिर? के बात की, बात बता ना तू। बात क्या होती, 15 दिन हो गए उसनै छुट्टी आए नै। हाँ। 15 दिन तै दोनों लोग लुगाई सैर सपाटे पे हैं, मैं इस घर में नौकरानी हूँ के? तो उनकी जिंदगी है, अपनी अलग जिंदगी, आपां जमींदार सां, फौजी है अगला। तो फिर दोनों अलग हो जाओ, जब जिंदगी अलग अलग है तो, जब एक घर ए कोन्या तो। ठीक है, कितै बाहर घूमण फिरण जाओ, उसनै नू बेरा मेरी आसंग कोनी रहंदी। डॉक्टर नै जमा बेड रेस्ट बता राख्या है, थोड़ा बहुत काम तो करवा के जा सकै है। तो तेरै के दिक्कत सै इब? माँ कर लेगी थोड़ा बहुत, नहीं मैं कर लूँ, मेरे तै बता दे। तो फिर मैं तो उन तै कहूँ हूँ, कार कठै चले जाओ घूमण फिरण नै, 20-25 दिन पाछा आ जियो। सवेरे झोला ठा है, सांझ नै उल्टी पड़ा है घर नै, कौन सा मतलब होया यो? ये घूमण तै दिक्कत सै, कट्ठा रहण तै दिक्कत सै, बात बता दे। दोनों ये चीजां तै दिक्कत है मेरे तो। जब कट्ठे रहेंगे तो इस ढाल पार कोनी पड़ै जिस तरह वे चाल रहे हैं, समझ गए? पार पड़े तो न्यारे हो जाओ भाभी, पार म्हारी भी ना पड़े। मैं भी यही बात कहण लाग रही हूँ, कड़ै तू बाजू समांदा आवै है। माँ, ठीक सै फिर। एकला तू कोनी कमांदा, अर कमावै है ना तो वे अपणे बिन्नों पै उड़ावै है, समझ गया? घर में तो इसा किमे दिया ना है। के बात है, घर में के मैं कोनी लाग रहा? के कर दिया, बता दे। के बात है, एसी तक की लाग रही है कमरे में, अर यो ढूंढ बण रहा है ना, तो मेरी ए कमाई तै बण रहा है। एसी लाग रहा है ना, तो अपणे कमरे में लगवा राख्या है, खुद सुख देखो उसका। अर जब घर बनवाया है, तो मेहनत करके, नौकरी कोनी लाग रहा, 10 लाख रुपये भरे थे, वो कर्जा भी तारा होग्या तेरे भाई नै, तेरे बाबू नै। तो फिर बाबू नै ठाया होगा। तो तारै किसनै वो? तो मेरी जमीन कोन्या के इस घर में? इसनै नू कह दो, मेरे तै मुंह संभाल के बात करे हो। तू बातें ना करे, पहली बात तो तू चुप रह, मैं बात कर रहा हूँ ना। हाँ भाई, के रोला मचा रखे तम? किम्मे कोना बाबू, के रोला होता, ये छोटी मोटी बात लुगाइयां की आपस में पूरा माँ बाबू नै किमे गलत ना लागता, इन तै कहण का कोई फायदा कोन्या, जो तोड़ की बात है ना, वा कर ल्यो। तो बेटा, रोज का रोला अच्छा है के घर में? नू बता दो ना मन्नै। के बात बाबू, रोज और नए नए काम होवैं, अच्छे लागैं के थमनै? उन खातर तो ना कहते। भाई, 6 महीने में छुट्टी आओ हो। बाबू, इसनै अच्छा ना लगता, मैं जाऊं घूमण इसकी गैल। जळै है या मेरे तै। निरे आदमी बैठे सै, के कहेंगे गाल में। तो के बात माँ, तू नू भी कह सकै, बेटी घर का काम करके जाया कर। अच्छा, कराया नहीं गया, इब चल जा छुट्टी काट के। हाँ, कौन सा दिन करके न्याल करया है? बालक सै या भी। सुण माँ, छोड़ इन बातां नै, रोज के त्योहार सैं, अपणे न्यारे न्यारे टेक लो भांडे। अर फेर म्हारी ओड़ तै कित जाओ मेरे लेखे, मन्नै मतलब कोन्या। धर लो भाई अपणे, पाछे घेर में वो एक कमरा है, उसमें धर लो। मैं तन्नै पहले ए कहूँ था, तेरे समझ में आंदी कोनी। कर दे न्यारे। घेर आले अपनी गेली ले जाएगा तो। घेर आले कमरे में क्यों धर ले, यो कौन सा तरीका है? अच्छा, बनाया भी मन्नै ए, कमाई भी मेरी ए लागी, अर इब तमनै दे दूं यो। फिर कोई बात ना, वे 10 लाख दे दे जो तेरे भाई नै तारे हैं, जिनके बलबूते नौकरी लाग्या था। जाए पर, कोई ना भाई। खेत की कमाई भी आती होगी ढूंढ में। ओ भाई, सुण मेरी बात सुण, इसतै क्या बात करे? तू ले ले घर, कोई बात नहीं, हम परै नै रह लेंगे। किसने कह दी परै नै रह लेंगे? मैं तो ना रहूं परै नै, इसे घर में लूंगी आधा हिस्सा, क्यों रहूं? मैं रहूंगा, तू अड़ै रह लिए। ठीक सै, तै धान लगाणे की कोई जरूरत ना हमरे 2 किल्ला में। मैं आप ठेका देके ल्यो सुन ल्यो, इब घर में भी हिस्सा ना देता, खेत में भी खुद का हिस्सा लेगा यो। बंटवारा हुआ, सारा होगा फिर, अपने खेत ले लेगा। तो फिर घर का हिस्सा क्यों ना होता? घर मैं मरया ना हूँ, मैं जीऊँ सूं, मेरे ते तो पूछ ल्यो कौन सा। जब बाबू बोले ना रहा तू, तेरे तै बड्डे और भतेरे इस घर में, फिर मरे बराबर ही है। अरे इतना जोर क्यों ला रहा है, रुक जा। नौकरी नोए कोन लाग्या तू, लोन लेके नौकरी लुआया था, अर दोनों हाथ तारे हमने, बन गया साहब। इस बात का किसने बेरा सै, इब ताई देण ला रे ब्याज रुपया। के कहना चाहो तू, बता दे। मैं न्यू कहना चाहूँ हूँ, इस घर में तो मैं रहूंगा, और वो पाछा खाली पड़ा है ना, ओड़ा बना लेगा यो। हम कित रवांगे? हैं, मेरे तो गोड्या में दर्द रह सै, मेरे पे कोन जा जा उड़े। तो तन्ने कुण कहे माँ, आराम ते रह, ठाट ते रह, बैठक में एसी लाग रही है, तन्ने कुण कहे ओड़ा जान की? और रही बात लोन की बाबू, इब ती भर लिया जो तुमने भरना था, आगे मेरा अपना आप भर लूंगा मैं। ठीक कोई बात ना बाबू। हाँ भाई, एक बात बता दे, तू तो नौकरी लग रहा है, नोट ले आओ हर महीने, अरे रिटायर होगा जब भी देश बना के आओगे, अपना अलग बना लिए। ये जमींदारा कर रहा है, के है जमींदारा में? न्यू बता दे ने, आधी बार फसल हो, आधी बार कोनी होंदी। मन्ने ठेका ना है, बनावेगा कि ना बनावे, इसे दो तीन कमरे उसमें बन भी रहे हैं, धर लेगा अपना सामान। और जो इतना आराम ते रहण नै जी करे ने, तो भाभी ने समझना चाहिए, अपने ब्योंत के हिसाब से बोलना चाहिए। कोई बात ना बाबू, इसते किम्मे ना कहो, ये इसका फिल्म चल रही है लुगाई की, उसमें ढक लेंगे भांडे। लुगाई तो तेरे पहले आई थी भाई, इसके बाद में आई है। हाँ, इसका किम्मे ना चढ़ रहा, फिल्म तो सारी इससे चढ़ा रखी है। सुनो के? के करेगी इनका? इन्ने तो हटाऊं उरे तै। क्या तर? देखियो तो ये एक खिड़की है, इसके आगे ये ला रखी है, भीतर हवा जान का ही काम कोन्या। भीतर गोसे धरे हैं, हटा के करेगी? तो ये गोसे बाहर काढ़ने हैं। तो दिमाग खाट पीढ़ी धरूंगी, कपड़े लत्ते कित घालूं? मौसम तो देख ले, बारिश का हो रहा है, खराब ना हो जाए बाना है। खाट पीढ़ी कित घालूंगी, कपड़े लत्ते कित धरूंगी? यो है एक कमरा जो टपकता कोन्या, बाकी वे दोनों बारिश में टपके हैं। करवा दे वहाँ छात्री, ठीक सै, इन्हें रहने दे, आड़े उल्टी धर दे। करवाओ कद के तो, इब्बा हो जाएंगी बातां में। दो चार दिन में करवा देंगे, इसा कौन सा बूढ़ा समुंदर हो गया टपक के? तो बस तो दो चार दिन में इन गोसियां का भी किम्मे ना बिगड़े। और हाँ, उड़े मेरा फ्रिज धरा है ब्याह आला, कोनी दूं मैं, वो मेरा ल्या दियो, उसका ब्याह आला तो लेण दिए खराब हो गया था। तो फूंक देना। किस बात खातर? क्यां तै फूक दे? उनने तो अपनी सुई भी ना दी इस हिस्से में। कपड़े घालूं थी ना, धोरे बैठी रही जड़ में। कदे म्हारा ना घाल ले किम्मे। और ले आवां फ्रिज। क्यां तै ले आवांगे? थमने शर्म आओ तो मैं चली जाऊंगी। ठीक सै। और चली जाऊंगी के, इब्बे जाऊं, कह दूं फ्रिज की के। ले लेंगे, घणी पैसे ना बंध जाएगा छोटी छोटी बात की। लेना है फ्रिज आज जे। हाँ, तो कह दी जब। हाँ, पर थारा किम्मे और हक अरे हो, रहने दे ना, फिर वो। ठीक सै, और के करूं तो परली बन सिर मार ली भित्ता में। भित्ता में सिर मार ले, राजमहल में रहेगी। माँ, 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 वो फ्रिज काढ दे बाहर ने, ले जाऊं म्हारा। फ्रिज काढ दे, और किधर रहेगी बेटी? के बात माँ? रोड पे कोनी बस रे, ढूंढ तो है, धर लेंगे कित्ते हो भी। अरे ये छोरा भी छुट्टी आ रहा सै, किधर रहेगा आपके? फिर छोरा फ्रिज में बैठा है, छुट्टी आ रहा है तो। ये पानी चाहिए घर की पीण ने। के बात, हम जानवर हाँ, हम जोहड़ में पीवां, हमने ना चाहिए ठंडा पानी? भाई, सुन मेरी बात, अगली ब्याह में ल्या रही फ्रिज, हमने कोई नगद पीसा ल्या कोन दिया। फिर के ले जा बेटा। बाबू, वा कोना ल्या रही थी के? इस घर में खराब होया होगा वो भी। और फिर मेरी के ठेकेदारी, इस घर में खराब होया तो नू तो मैं इस घर में ब्याही ना आई थी, ब्याही देनी थी मेरी, पर काढ दी धक्के मार के। तो चार पांच दिन में ले जी हम अपना। क्यां तै ले जे चार पांच दिन में? घणा ए करोड़पति है तू तो है, दो दो एसी लवा रखी, फ्रिज कोन ले जा तेरे पे। एक काम कर, पहला वो फ्रिज ठा ले जा। हाँ, तो लेके जाऊंगी, फ्रिज लेण आई हूँ। हाँ, तो ले तेरा समरवा ले भाई, तू इतना जोश में क्यों आ रहा है? समरवा ले बाबू, नया ले आऊंगा, डबल डोर का ले आऊंगा, ले जाएगी कबाड़। अरे तू पांच डोर का लिया, जा, ए जा तो तेरे पे। घणा बोला सै, उसे ठीक करा ले, गैस घलवा ले उसमें 2000 की। बाबू, वो बाहर खड़ा है रेड वाला, धरवा दो एक बार, आ जाओ। ठीक सै बेटा, चलो। धरवा दो। ले जाएगी अगली चीज सै। कुलदीप। हाँ बाबू। कित जा गया बेटा? कित ना, अड़ै नै आया था। हाँ, बता के बात है? नू था, कित ओड़ रहोगे फिर? परे नै चालो यार, उड़े रह लो मेरे गेल्या। भाई, तू समझदार है, लोग के कहेंगे? अगर ये फौज में था, अब ड्यूटी चला गया, या एकली पड़ी रही घर में, हम तो आड़े रह लेंगे भाई। कोई ना, ठीक सै बाबू, थारी मर्जी है, मैं तो के कर सकूँ, आड़े रहना तो आड़े रह लो, एक ही बात सै तो। ठीक सै बेटा, वही बात सै, तेरे धोरे रह ल्यां, चाहे छोटे धोरे रह ल्यां, हमने तो दो टाइम की रोटी चाहिए भाई, और के करना है? कोई ना, खेत में जाऊँ फिर मैं। चालूं खेत कानी। देख लियो, नहीं कर लियो आराम, हुम्मस हो रही, क्या करोगे? के आराम करना बेटा, घूम आऊंगा, पैर खुल जाएंगे। चल, चल, चल। ले आजा, आज तो आ गया होगा मजा। बाबू। हाँ भाई। गाड़ी ले आई। गाड़ी ले आया? के जरूरत थी भाई गाड़ी की? नू बताओ ने, साल में छुट्टी कितने दिन आओ तू? दो महीने छुट्टी आओ है, और ना खड़ी खड़ी नू ही निकलेगी या। और कितने रुपये ले आया भाई? के बात बाबू, मेरी मेहनत की कमाई की लाया हूँ, और 12.5 लाख की आई है। 12.5 लाख की? तन्नै बेरा है, बैंक में गेरे तो कितना ब्याज आवे? 12.5 लाख का। वो ब्याज नै खा के मरोगे? जब धरती पे जन्म लिया तो सारी ऐश लेके देखणी चाहिए। अर ये मेरी कमाई तै आ री है। भाई, गाड़ी खड़ी दिखे तो लोग मांगेंगे, किस किस नै नाटांगे? अर जरूरत हो तो अपने किराए पर कर ले जा कोई गाड़ी, इतने रुपये लाणे जरूरी थे? तो तमनै भूंडा होण की जरूरत ना है बाबू, या है घर नै, आप नाट जाएगी, ठीक सै? हाँ बाबू, मैं कह दूंगी अपने आप, कोई मांगणा होगा तो। अरे तमनै तो राजी होणा चाहिए, अक थारा छोरा तरक्की करण लाग रहा है, गाड़ी ले आई। होना चाहिए, नाम होगा बाबू गांव में। एक बात बताऊं, कुलदीप नै आज ताईं बिना बूझे कोई काम कोनी करया है, अर तन्नै अपन गाड़ी लेके खड़ी कर दी। वो तो काम कर ले ना, उसके हाथ में को धेला होता है, काम कितना करेगा वो? ठीक है भाई, दो पीसे आगे ना तो तेरे नखरे होगे। तो पीसे आगे, मेहनत तै आवें पैसे, न्यू ना आते। 6-6 महीने, साल साल भर पड़्या रहूं होड़े बॉर्डर पे, जब जाके नै आवे हैं। हमने मेहनत करी कोनी, सारी जिंदगी न्यूए रहे। मेहनत करी है तो वो रंग आण लाग रहा है, ठीक सै। के बात बाबू, राजी ना हो के आप, हमने गाड़ी ले ली? ए, मैं तो ना राजी ना नाराज, ठीक सै नै, जिस ढाल थारी मर्जी है, उस ढाल कर लो भाई। बाबू, तू घणा गरम ना होया कर, ठीक सै? फ्रिज में ठंडी धरी होगी, अरे ले ले उसनै जाकर, मन्नै बेरा है क्यां तै दिमाग गरम हो रहा है तेरा। हाँ, बोल दिया ना 1 मिनट में। बाबू है, समझा कर। ठीक सै, आ जाओ। वो मिठाई का डब्बा तार ल्याई गाड़ी में तै। इन्हें साफ भी कर दिया कर। बस ये पट्टे चढ़ाए जाइयो और कोई काम कोना जिंदगी में। वो बाहर देखो, लेके खड़ी कर रहा 7 सीटर, इतनी बड्डी गाड़ी लाया है। कहो थे ना मेरे भाई पै तो पीसे कोन्या, नू कोन्या। मेरे करम फूटे पड़े थे बस। यार तकड़ा हो ये सूचना। जब थम किसे करम के हो ना, तो आज वा गाड़ी मेरे बारणे आगे खड़ी पावै। ये तो कितना ही सोचना। अमरीका कोन रहंदे वे? दूसरे बारणे खड़ी, अपने बारणे खड़ी। हाँ, एक बार जाके हाथ भी लगा के देख ल्यो, धुपवा के ल्याओगा अक मैली कर दी मेरी गाड़ी। के बात, तुम लुगाइयां की ये बातां होगी, अक जहर घोलण के सवाल। लुगाई ए सोच्या करै घर जोड़ण की, माणस ना सोच्या करै। माणस नै तो एक ए काम आवै बस, ताजा कमाणा अर ताजा खाणा। आगे तक की लुगाई ए सोच्या करै। सोच्या तो ना चाला कर, घर तो कमाया चालेगा। अर तमनै घर पाड़ण के सिवा कोई काम नहीं है। एक की दो लगाणा और कोई काम नहीं पाड़ तोड़ के सिवा। किसा राजी हो रहा है? राजी तो होएगा, क्यों तेरा तो माँ जाया भाई है, तेरा तो भाई कामयाब हो है, तेरा तो खून सा बढ़ा है, पर तो मेरा ना बढ़ता। मेरे तो बरोबर ही है, आग लग गया मेरा तो। मैं तो नू कहूँ, नाश हो जाओ इनका जम्मा बस। क्यां खातर? इनने मेरी जिंदगी खराब करी है बस जै खातर। बावली होगी के? तरक्की करता अच्छा भाई है, चलो वो तो मौज मार रहा है, खुश होना चाहिए। कदे न कदे तो गैल जावां तो बैठ के जावांगे, घूमां भी। तेरे पीछे और भी रुल रहे हैं तो तू कोन रुल रहा? अरे तो साधन है, कदे जरूरत पड़ेगी तो हमने मिल जाएगा, मांगनी ना पड़ेगी किसी की। ये कित जा है? माँ, मैं जाऊँ बाहर घूमण। तेरा घूमणा पूरा कोनी आ सके? किमे काम कर लिया कर घर का। जाऊं सूं, वा साथी का थी वा बढणी। तेरा घूमणा पूरा कोनी हो। माँ, काम तू कर लिए ना। अच्छा, मैं कर लूं, तमने के धोखे पीऊंगी मैं? माँ, तू उसके आगे तो बड़ी कह थी, मैं काम कर लूंगी, इब क्या हो गया तेरे? उसके आगे कहा करती, पर वा मन्ने कदे भी काम की कोनी कह दी, अक माँ काम कर ले। नू कोनी भाई, अपना एक दो काम निपटा के न फिर घाम हो जा। क्या हो गया माँ, के कलह कर रखी है? नू कह सै बाजार में जाऊंगी। फिर जाण दे। अच्छा, काम कौन कर रखी है? जिब नू कह रखी है, शहर में प्लाट ले रखा है, वहां जाके रह लो, यहाँ जरूरी है रहना? थोड़ा बनाना पड़ेगा, पाछे रह जाओगा। तो बना लो। प्लाट? प्लाट कद ले लिया? ले लिया, मेरे तो पैसे इकट्ठे हो गए थे तो मैंने ले लिया। सुणे सै के? बेरा ना क्यां बड़ गए? ये बात होगी बे। ये नू कह शहर में प्लाट ले लिया, बनावांगे। प्लाट ले लिया? हाँ, तो प्लाट तो ले रखा बाबू, रात का थोड़ी, 4-5 महीने हो गए। और बताई भी कोनी। किसके नाम करवा रखा है? नाम किसके करवाना, थारी बोड़िया के नाम करवा रखा है। रजिस्ट्री सस्ती हो जाए, जिसके नाम करवाना पड़ा। फिर तेरी मार में मर गए थे के? नू बता दे ने। बहुत स्याणा बाबू, बहुत स्याणा। तेरा नाम करवा दूं, माँ का नाम करवा दूं, आधे का हकदार बना दूं उसने। फिर क्या हो गया, तेरा भाई कोनी वो? अच्छा, कमाई मेरी लग है यार, हकदार उसने बना दूं। अरे उसने अपनी कमाई भी लाई तेरे ऊपर। लाई हो जो कुछ लाया हो, ठीक सै, पर इब ना लाण दूं मैं एक भी। अर ना मैं अपना एक तोला भी ना जाण दूं, कदे नू सोच। घणा सापटा है, शुरू तो सही कह था वो बड्डा। सापटा की के बात होगी माँ, कमाओगा तो मेरे नाम करेगा, थारे थोड़ी करेगा, उनके थोड़ी करेगा। फिर वो भी तो बेटा भाई ही सै। तो भाई है तो वो अपना कमाओगा, वो करवा लेगा अपना आप। हाँ, तू चपर चपर बोलण लाग रही, शर्म कोनी आंदी तन्ने थोड़ी बहुत, हैं? अभी सास ससुरे खड़े हैं। इसने तो बतेरी शर्म आवे है, पर बुलवाओ ना बाबू, ठीक है, सुख शांति तै रह लो। यो उकसाओ सै। तेरा बेरा पाट लिया, मन्ने बेरा है, जितनी चल रही तेरी। मेरी तो नीत ठीक सै, अपने ने ठिकाना धर ल्यो, उनका ने 1 रुपया भी ना धकाण दूं, किते सोचते हो इस बात ने? अक देण देगा। मेरे घर का मेरे घर में रहेगा, और आराम तै रह ल्यो इब, बता दूं थारे तै। जिनको जाना है। छोटा कानी कोनी बोले। अरे माँ, तेरा भी ना बेरा, कदे उस कानी लुढ़क जाए, कदे मेरे कानी, एक कानी रह ले। तो हिसाब की बात होगी, वो तो कराएंगे। तो हिसाब की बात तुम क्यूकर करो हो? क्यों नहीं करांगे हम? तो तन्नै नू क्यूकर कह दी माँ के नाम करवा दूं? क्यों नहीं करवा दे? जाम कोन्या राख्या तू? हाँ, जाम कोन्या राख्या। या ये काल है, इतनी जल्दी ये हिस्से के सबके नाम करवा दिया। अच्छा, फिर काल आई है तो मेरे ब्याही कोनी आ रही है। मैं भाज के आ रही सूं, ब्याही कोनी आ रही, यो खड़्या। अर 9 महीने पेट में राख्या था, बातां ना मारे। तो तन्नै पेट में राख लिया तो किमे न्यारा काम कर दिया? दुनिया राखै है। अरे मेरे बाबू का ब्याह के ना करया तेरी खातर, सब काम करया था। मैं ना करूँ के इस खातर? हाँ, हेलीकॉप्टर ल्या दिया तेरे बाबू ने, उसे रेड़ू में जाऊं खेत में मैं तो। हाँ, तो फिर जाओ तो बाबू। अरे सुन मेरी बात, इस गेली रागड़ गाण में किमे आणी जाणी कोनी। यो अपणा मन की करेगा और करता आया है, ना म्हारी कदे सुणी और ना बड़लाई सुणी। तो तमने टाइम पे सबके मिल रहा है ना, बस इतना ही बहुत सै। और फालतू को मत चलाओ याड़े, और जा तन्नै जड़ै जाणा है। हमने के मिले सै टाइम पे, हैं? हमने मन ये लखण मिले सै, बोल सै मुंह मा वो है। अरे क्यों माथा मारण लाग रही है? आ जा ना, चल, किमे करेंगे वो कर काल बन्नो ले आया था, इसका खोया पक देख सै। तेरे बाबू ने देखा होगा तेरे खोया पक कोई। माँ, ए माँ। आई। कित रहगी माँ, तावड़ी आ जा नै। ए वंदना। ठीक सै माँ? हाँ। राम राम। तन्ने फोन भी कोनी करया और ते ले आंदे। बस जी कर गया तो मैं आ गई नुए। ना फिर फोन कर देंदी ना, आजा। लग गया ना, बाहर बतलाओ था। हाँ। आजा। और तेरे सासू ससुरे ठीक सै? हाँ, सब ठीक सै माँ। हाँ बेटी, माड़ी होगी तू तो, किमे खास है कि ना? ना, बस बीमार हो रही हूँ, कदे कुछ हो जा, कदे कुछ हो जा, दवाई पाणी चाल रही मेरी ते। दवाई टाइम पे लिया कर, घणी दवाइयां का वो भी ना करे, कदे गरम कर जा। टाइम तो लेऊं, पर काम भी तो घणा हो जाए फिर घर ने। आराम करके जी करया कर काम, ठीक सै? माँ, करूँ तो हूँ, पर वो है, ए प्रीति। टाइम हो रहा है। भाभी राम राम। और भाभी ठीक? बैठ दो ने। मैं तो ठीक हूँ, बड़ले कानी जा आया? ना भाभी, जब मेरे माँ बाप आड़े तो मैं आड़े आऊंगी पहले। फिर जीजी वहाँ जा आते पहले, मेरे घर में के दिखा है, उरे खाण भाज्या है सब कुछ। क्यों भाभी? अच्छा, माँ कोनी उरे? देखी माँ के कहे। माँ तो है, माँ बड़े के जाण का हक है ना पहले। फिर या के बात नू देना आई सै, बड्डे के जागी बे। इबे माँ जी उसी तन तो माँ धोरै आओगी, फिर चल जाएगी। बेबे, तेरा तो तीसरे दिन का काम हो गया, मेरे धोरै कोन्या इतना लेण देण नै, ठीक है? अर मैंने शहर में प्लाट ले रख्या, उड़ै मकान बनाण की सोच रही हूँ मैं। कित्ते देऊंगी मैं इतना तेरे ते? क्या हो गया? भाई राम राम। राम राम। ठीक है भाई? हम तो ठीक। तू तो कदे फोन फान भी ना करे मेरे धोरै इब। तो इतना टाइम कड़े लागे है? इसी एक डेढ़ महीने की छुट्टी आऊँ हूँ, उसमें थारे धोरै फोनां पे लाग्या रहूँ मैं। यो एक काम थोड़ी है मन्ने। फिर के हो गया भाई, बात कर लिया कर कदे, बूझ लिया कर भाण ठीक सै, के है के ना। के बात, वो पटकर कोन्या करता के? वो सारे फर्ज भूल गया के? सारे फर्ज मेरी खातर हैं। ना, चाह पाणी की तो बूझा कोनी, लागे उलाहणे देण ने। चाह पाणी की मेहमानां ते पूछी जाया करे, ठीक है? फिर ये तीसरे दिन का काम हो रहा है। या भी भाण बेटी होगी इस घर की, इसका हक कोनी के? भाण बेटी 6 साल महीने में आया करे, न्यू तीसरे दिन ठावे झोला अर भाज ले। आ जाए। ठीक सै माँ, तू आ जी, हैं? डट जा, बैग लियाऊं मैं अपना, हैं? लिया। हट जा भाई। ले जा फिर। जाओ। तीसरे दिन तो देखना भूल गया रे। अब झोला अर भाज ले है। मेरे के काम में कोन्या। के मैं बड़े जाओ इसमें, न्यू ना देखे। सुनो के, वो हार बनवाना दिया था, बनवा दिया वो? भाई मेरे तो तेरे शौक पूरे ना हो रहे, ठीक है? जब तक तो उस गाड़ी के डादी गाड़ी लेवा, गाड़ी ली, फिर तेरे खातर प्लाट लेके घेरा। जब थारी औकात ना थी तो जरूरी था इतने सपने दिखाने? के बात है, कौन सी औकात ना थी? यो अच्छा ना करा, इब अपने घर के धोरै फोन करूंगी, अर इब बताऊंगी तने। न्यू करन तो 14 कर दे, सारे सपने पूरे होने लग रहे हैं, फिर भी डंडा दे रखा है। अच्छा काम नहीं करा है, बता दिया है। हाँ, तू जा, देख लूंगा। जब मन्ने अपने घर के ना बख्शे तो तेरे घर के के लागे मेरे। प्रीति, किवाड़ खोल भाई। माँ। हाँ बेटा। माँ। हाँ। उनने मेरे घणे मारे माँ। रो ना तू, कड़ै हो शेर? माँ उरे ही होगा। माँ तू छोड़िए मन्ने इन्ने। छोड़ूंगी? राम राम जी। हो रही है तेरी राम राम। छोरी पिटवा के घेर दी तमने। हमने किमे कोनी कही चौधरण, थारी बेटी ते बूझ लो। इनका धणी बीरां का रोला है, हम के करांगे इसमें बताओ? अर थारी बेटी ने बूझ लो जी, हम तो आड़े थे भी कोनी, किस बात पे रोला है हमने बेरा है कोनी। प्लाट में जा रहे थे जी हम तो। थारी सै भी ना इसकी हिम्मत कोनी थारे छोरे की, जो मेरी छोरी का हाथ ला दे। तो थारी छोरी की भी इतनी हिम्मत कोन्या के मेरे आगे बोल लगी, के शौक पूरे ना करता इसके? शौक पूरे ना करता? सब काम करूँ हूँ, गाड़ी की कही गाड़ी ली, प्लाट की कही प्लाट लिया। ये वो 2 दिन हार ने लेट के हो गया, इसने तो कतिये छड़दम तार दिया जी ने। तो थप्पड़ मार देगा तू? तो इतनी आगे बोल लगी, तो पिटन के काम करे है या? सोच लिए, तेरी नौकरी न खा जाएंगी, मन्ने ज्ञान दे कह दिया करे सै। हो ले प्रीति तैयार। हाँ तो ले जा इस टूम ने, और देख लूंगा, खावेगी मेरी नौकरी। हाँ भाई। बहुत देखे है मैंने। एक बात बताओ ना, पहले तो तन्ने सर पे बिठा लिया, जो इसकी डिमांड थी सारी पूरी करी। माँ बाप मर गए थे के? तो मैंने म्हारी एक बात नहीं मानी तन्ने जब। तो मैंने किमे गलत कर दिया के? अगली नै गलत लागे है। इसे की खुशी चाहिए होगी। कर ले खुशी भी। हाँ, तो कर लेंगे जो होगा इनते। जी तो या दिक्कत थी, माँ बाप की तो बूझे कोनी करे, गाड़ी ल्याऊं सूं, टूम बनवाऊं सूं, अक प्लाट लेऊं सूं। तो कौन ना करदा, अपनी बहू खातर सब करे हैं। इब ले ले बहू के गंठे रोटी। उरै नै सुण ले चौधरी, छोरी पिटण ताईं ना भेज रखी, किमे काम नहीं कर दियो। तो मैं भी कोना सुणूं। तो ब्याह का रही है, सुणनी तो पड़ेगी, बजा के थोड़ी ले रहा है। हाँ, तो तन्ने देख लूंगा, तेरा ब्याह होए पाछे, तू सुण लिए, मेरे तै ना सुणी जा इसकी। अरे न्यू आकड़ के बात ना करे मेरे आगे, एक काम कर, ले जा इसनै आड़े तै। क्यां नै सुणै छोरी, चल न ठा न बैग, हो तैयार। अरे क्यों घर नै उजाड़ै है? इनकी सुणन लाग रही है खड़ी खड़ी। मैं उजाड़ूं? इतनी कोनी सुणनी हमने। माँ घर खराब कर रही सै। मन्ने भी ना सुणनी। क्यों खराब कर रही है? माँ बाप भी तो खराब कर रहे हैं। थोड़ा बहुत। तो बेटा नै भी समझाया करे। फिर इनकी मियाद भी आ गई थी बेटा, ये हर उर पे एक दिन लेट भी हो तो गया। मौसी, जब शौक ना पूगा तो पर्चा कराना क्या जरूरी है? अच्छा, तमने तो दोनों सारे शौक माँ खराब जिद करे जब इन्हें उल्टी शिक्षा दे के जा, काम की नहीं कंदी हो, थारी सेवा नहीं करदी हो, सौ उलाहने ओटेंगे, पिटवाऊं कोनी मैं अपनी छोरी नै। इन्हें लेकर पागल हो जा। ठीक सै, थारे गैल कौन माथा मारे? आई देखे कोनी भुंडी शकल की। क्यों बहस कर रही है? अरे सुणै है के? के कहो थे? के आज कहूँ था, रासे हो गए जाण नै। किमें होया भी? सरपंच का फोन आया था, थाना में जाणा सै बोल, करवा दी बेगन छोरे नै। छोरे नै करे सैं उल्टे काम है, मैं न्यू कहूँ थी भाई ना बोल ले, ना बोल ले। बुलाओ उसनै कित्थे एक बार। सोमबीर। क्या हो गया? थाने में तो फोन आया सै, तेरा बाबू कहण लाग रहा, सरपंच का फोन आया सै। भाई, उन्नै रिपोर्ट लिखा दी और दहेज का मुकदमा कर दिया। फिर कै दिन सुणूंगा बाबू मैं उसकी? अरे तू तो कोनी सुणै, म्हारे गोडे क्यों घिसवावै सै? और सुण मेरी बात, भली माणसी है बीबी, चल कुलदीप धोरै चलांगे, उसकी कोई ना कोई जरूर जाणकारी पाओगी भाई। और थाने में मैं तो कदे गया कोनी आज ताईं, इतना बड़ा हो लिया, मेरी तो पिंडी कांपै थाने का नाम लेंदे। मैं ना जाऊँ कुलदीप धोरै, तुमने जाणा है तो जाओ। अरे किसी बात करण लाग रहा है, तेरी नौकरी भी जाएगी और जिंदगी भर जेल काटेगा और बुढ़ापे में हमने काटनी पड़ेगी तेरे गेली। मैं मरण नै तैयार हूँ, पर मैं ना जाऊँ उस धोरै। हद कर दी भाई तन्ने तो। हाँ। अरे तेरा भाई है वो, दुश्मन कोनी। के बात होगी कि मैं थारे तो लठ भी ना बाज रही है। जब कह दी ना, ना जाऊँ तो ना जाऊँ, और तुमने जाणा है तो जाओ। चल स्याणा, आपां चालांगे, अपणा तो बेटा सै, और उसकी सौ जाण पिछाण सै। आ जा, निरभाग नै बेरा कौन से दिन दिखा दिए। बाबू, भाई, के बाबू भाई? न्यू किस तरह दुखी हो रहे हो? कुलदीप। रो क्यों माँ? साची रो हो भाई। फोन आया, सरपंच न्यू बोल्या, अक तेरे छोरे नै घाल, नौकरी भी जागी और उनने केस कर दिया। किमे बात भी होगी तो बैठ तो जाओ एक बार। अरे बहू के लिए जूत बजा दिया परसों। किसने बजा दिया? तेरा भाई ने बजा दिया भाई। अब के दो चार थप्पड़ मार दिए, हम तो थे कोनी उड़ै। और उसकी माँ आई थी, वो लेगी तो धणी वीर का मैटर, थारा के मैटर उसमें? मैटर न्यू सै, अगले ने दहेज का केस कर दिया इब। सरपंच का फोन आया इब। इसे डटिया नहीं जा इसतै। मैं क्या बताऊं बेटा, म्हारी कदे सुणी है? करे, उनका कहता अपन दबड़े कायदे थोड़ी बदल ले। आजकल लुगाई इतने बेरा कितनी चल रहा है भाई, 1 मिनट में जेल में घेरेंगे, नौकरी भी जाएगी सुसरे की। उसने बेरा तो कोनी इस बात का। भाई मरण ने तैयार हो रहा है, गेली आप ही ने भिजवाड़ेगा। भाई, गेली थाने में चाल के और उन तै कोई सलाह मशवरा करके राजीनामा करवा ले भाई, ना तो बुढ़ापा म्हारी भी जेल हो जाएगी और लोग थूकेंगे वो न्यारे। के करां बाबू, इसका समझ में नहीं आंदी। मन्ने कही थी घणा, लुगाई के चक्कर में ना रहा कर भाई, घर परिवार देख ले। ये सब लाग्या रहा नौकरी, सब पैसे कमाओ हैं, इन्हें सर पर ठाया हांडै, कब वो काम करे तू, इतना अच्छा कोनी। पहले तन्ने क्या मतलब भाई, मैं पैसे कमाऊँ, चलो भाई। भाई, गलती तो सारी मेरी रही है, मन्ने कदे उसके काम में रोक टोक करी ही कोनी, आजाद करी राख्या वो। मन्ने ना बेरा था ये दिन दिखा देगा। अरे बेटा, बैठा के है, जू जू बीजे कामली, जू जू बारी हो। चाल गी थाने में, एक बार जागी, अरे सुलह झगड़ा करवा ले बेटा, मेरी तो जान लिकड़न हो रही है। थाना में जा तो बात ना बने बाबू, पहले मौसी धोरै जाना पड़ेगा, उन तै बातचीत करनी पड़ेगी, वह नहीं मानेगी तो थानेदार कुछ ना कर सकता। तो बेटा, मौसी तो भाई सींगां माटी ठा री है, तू ही समझा बुझाई कर सके बेटा किमे, म्हारे तो बस की बात कोनी। चलो, चल रहे हैं। चल एक बार बेटा। उसको कह दे गाड़ी काढ ले आऊंगा, चलो। ठीक सै, मैं कहूँ उसने, आ जा। तू बता बेटा, के करणा सै? इनकी बातां विश्वास कोनी करूँ मैं। और ना मैं मानूं। मौसी, बेरा के है, खामखा इसकी नौकरी खराब हो जाएगी, गाम तमाशा देखेगा, थारी छोरी का घर खराब हो जा, के आने जानी है। तो लोग भड़काण के हों लोग, खामखा रिपोर्ट दे दो, नू कर दो, किसका के बिगड़ा, आप बताओ। तो बेटा, मैं के छोरी का घर खराब करके राजी सूं? इनकी देखे कोनी के हरकत करे थे, कुकर बोलने थे, सुने थे गाम गली के, तू तो कोनी था उड़े। चौधरण, हम तो किमे बोले कोनी, देख, दोनों धणी बीरां की लड़ाई थी, या बताई थी हमने, और उस टाइम हम घर में भी कोनी थे। आपका कसूर तो ले मैं कोनी बतांदी, मान भी गई, लेकिन यो आपका छोरा रे, मारण खातर कोनी दे राखी जी छोरी। काम नी करदी हो, गैर चालदी हो, घर तै गेर के आंदी हो, तो सौ उलाहने ओटूंगी मैं। मेरी छोरी में कमी हो ना, तो बेशक उड़े मार के काट के दाब दियो, उलाहना देण कोनी आऊंगी मैं। हाँ, तो घाट भी कोना थारी छोरी। चुपचाप नहीं खड़ा हो जाके, डटे नहीं रहा, तू ही कर ले आके ना। समझ में ना आंदी एक बात है। इब भी अकल कोन लागती के? तू लग गया नौकरी, और भी को लग गया गाम में। हाँ, जीना हराम कर रखा है। तो पैसे को जमा के, के समझा है? वो कुलदीप ना थप्पड़ मारे नहीं, वो बहुत पहले मन्ने मार देना था, ताकि ये नौबत कोनी आवे आज। अरे बालक से, बालक से, डटे नहीं रहा। कोई ना मौसी, हम समझा देंगे इसने। अर किमे आनी जानी के, लोग तो भड़काण के हों खामखा, तमाशा देखेंगे पाछे। चौधरी, हम भी गलती मानां हाँ। ना जी, तम इतने बड़े हो, म्हारा आगा हाथ ना जोड़ो, फिर भी हम छोरी आले हाँ, कोई बात कोनी, ठा लूंगी मैं मेरी एप्लीकेशन और समझा दूंगी मैं प्रीति ने। और बेटा, तेरी गारंटी पे घालूं सूं, आगे अगर कोई ऊंच चूक होगी ना, मैं माफी में ना, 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 मौसी, आप टेंशन ना लो 1% भी। मैं कहूँ आप ते हाथ जोड़ के, ठीक से, कोई भी कंप्लेंट नहीं आओगी आपने, दाऊ रहोगे। ठीक से, हो ले बेटी तैयार, कर दे भाई बेबे ने तैयार। सुन लिए, के कहण लाग रहा भाई? ठीक से। हाँ, ना हमने नू करिए, जहर ल्याई दे दिए, खाई मर जावां, पाछे किमे करता रहिए। इसे की सुणा है कोनी। ये भी नौबत ना होगा। आ जाओ। ठीक से बेटा। उधर लो भाई, उधर लो बेटा। ले। कुलदीप बेटा, चल इब तो राजीनामा हो गया, लेकिन नरा नरी तेरे भाई की गलती भी कोनी, बहू भी घाट कोनी है। बेरा बाबू मन्नै, अगर वो बहू घाट हुआ, उसकी माँ घाट हुआ, थाने में कोन जावां, ना आड़ै आवां रे अड़ंगे करण खातर। लेकिन उन वर्गे हो जावां रे आपां, तो यो तो जेल काटां नौकरी जावां, अर गैले तम बुढ़ापा में दुखी होवां, अर नाम लिखाए पावां मेरा भी। सेती है बेटा, म्हारा तो लिख रहा है जम्मा। तो फिर के आनी जानी माँ, नू बता, हाथ जोड़ ली, माफी मांग ली, बात करण का हो सारा सौदा, जबान ते सब किमे है, जबान ते मीठा बोल ले तो राजीनामा हो जा, और लठ बरगी बात कर ले तो सारी जेल वाली मुकदमे हो जा। बेटा, म्हारे ते तो सुलटे कोनी यार, तेरे बाबू ते चोखा, थारे ते सुलट गई। तो हम तो कड़वे भी ना बोले बेटा उसने, अच्छी उसकी पूछ करी। बोले कोनी बाबू, फर्क हो जाए। आजकल कोई कोनी सुणदा, छोरी आला एक सुणा है, चाहे गलती किसे की हो। एक बार आए जब भी मन्नै बुला लियो, जब भी हाथ जोड़ लिया, कोई बात ना, मुझसे गलती हुई, आगे दिन समझा देंगे, दो रैपटे मार दिया, उड़े सौदा खत्म हो जावा। आकड़ के खड़ा हो गया यो ऊनी का पेड़। और रुकी कितनी है भाई, वा आई अर गई। ये जो इसने खाते में 10-5 लाख रुपये दिखा ना, उन सब ने के है गाड़ी लेके ना, ये सब बिक जाए भाई, बर्बाद हो जाए जिंदगी, समझ में कोनी आवे। अरे इबी सुधर जा, बहुत टाइम पड़ा है, बस जिंदगी बिना कटे। चल ठीक से बाबू। माफ कर दे मन्नै, मेरे पे गलती होगी। हाथ जोड़ने लग रहा हूँ, खवा खातिर। अरे नहीं, आंखें पकड़ा था भाई की। लुगाई की बकाई या माँ के, मन्नै मेरे राम भाई के धक्के मार दिए। भाई, फिर ते एक हो जाओ, आड़े आके रहने लग जाओ। बेटा, तन्ने तो नौकरी सारी उम्र बाहर करनी से, इसा भाई कित मिलेगा? दोनों सिर में रहोगे तो म्हारी भी जिंदगी बढ़ जाएगी भाई। सुन मेरी बात, नू कहा रे, अपना मारेगा ना तो छाया में घेरेगा। सोच समझ ले इबी भी। सोच ले बाबू, गलती तो मेरी है सारी। पैसे आगे कि मैं लुगाई की बकाई या में आ गया, मन्नै भाई तो दिख्या ही कोन्या। इसने के ना करया मेरी खातर, सारी हाण खुड्डा में ले गया और मैं नौकरी लगवाया, आप ढंग से पढ़या भी कोन्या। मन्नै फिर भी ना सोची इसके बारे में। चल कोई ना, हाथ ना जोड़ा, कोई बात कोनी। ये बात भी समझ लेगा ना तो बड़ी बात है। पैसा और ये सब चीजें ना भाई, लुगाई की बातां में आदमी अपना घर बर्बाद करेगा। अपना दिमाग दे रखा भगवान ने, सोचो भाई, माँ बाप गलत से, भाई गलत से, उसने कह दे, लुगाई गलत से, उसने कह दे। जायज बात तो जायज हो, चार आदमी इकट्ठे होंगे, नहीं कहेंगे भाई जायज क्या है? नाजायज करेगा तो भाई दुख पाओगा, देख, चाहे मैं और चाहे तू। ठीक सै भाई। इब नू करो, भाई का सारा सामान ठुआ ला घर में। 3 दिन की छुट्टी रह रही है मेरी, दोनों भाई इकट्ठे रहांगे। अर माँ, जा, जाके भाभी ने बुला ले, सामान पाछा ठा ल्यावांगे। चल ठीक सै, आ जाओ।